गौना न करा के ले चली मैं संगे और दिया कहता रे कि डोली लेके आवना तो झमेल हो जाई साचू कि नहीं हर में हो संदीप भैया किधर हमारे एंकर महोदय? बस आ गए भैया आ गए। तब तक में तो जो भी है भेजे जब तक ये गाना हो रहा है तब तक आइए सभी एक साथ। उसके बाद क्योंकि आचार संहिता के हिसाब से समय लास्ट चल रहा है कार्यक्रम का, सब कुछ को मद्देनजर रखते हमारे भैया का गोपी किसी भैया का ढेर सारा आदेश है, भेज रहे बहुत भेज रहे। चलिए बहुत तरीके से बस इसके बाद एक के बाद हाँ हाँ कि डोली लेके आवना तो झमेल हो जाई कि नहीं हर में हो नहीं हर में हो नहीं हर में लागल बाटे कहकी जवानी पिया सेल हो जाए नहीं हर में लागल बाटे कहकी जवानी पिया सेल हो जाए डोली लेके आवना तो झमेल हो जाए डोली लेके आवना तो झमेल हो जाए नहीं हर में हो नहीं हर में लगल बाटे कहकी जवानी पिया सेल नहीं हर में लगल बाटे कहनी जवानी पिया सेल हो जाए लइका जवान बा बुढ़बो बोले बोली डर घर कहीं ना कि चल जाई गोली डर घर कहीं ना कि चल जाई गोली इधर भी आइए अरे लइका जवान बाटे बुढ़बो बोले बोली डर घर कहीं ना कि चल जाई गोली डर घर कहीं ना कि चल जाई गोली डर घर और कैसे फौदारी गेहूं का जेल हो जाई कैसे फौदारी गेहूं का जेल हो जाए नहीं हर में हो नहीं हर में जवानी पिया सेल हो जाए नहीं हर में लागल बसेले जवानी पिया सेल हो जाए लाला मारे छे ई कुंवर का सबके पोखर में डूब मर जोन छोड़ी कुंवर की सबके पोखर में डूब मर जोन लाला मारे छे ई की हल्की सबके लाला मारे छे ई की हल्की सबके पोखर में डूब मर जोन छोड़ी कुंवर की सबके लास्ट में कौन और किया तोहरा पूछाला ना जमाना बाटे बार छाता दे दोसर के हूँ घरे में चाउर तोहरा पूछाला ना जमाना बाटे बार छाता दे दोसर के हूँ घरे में चाउर छाता दे दोसर के हूँ हनीमून के मामला तोहर फेल हो जाई हनीमून के मामला तोहर फेल हो जाई नहीं हर में हो नहीं हर में
में लगल बाटे गहकी जवानी पिया से हो नहीं हर में लगल बाटे गहकी जवानी पिया से हो नहीं हर में लगल बाटे गहकी जवानी पिया से हो नहीं हर में लगल बाटे गहकी जवानी पिया से हो नहीं हर में लगल बाटे गहकी जवानी पिया से हो जाए नहीं हर में लगल बाटे गहकी जवानी पिया से हो जाए जवानी पिया से हो जाए जवानी पिया से हो जाए जुनियर जी